जी सावन ब्लॉक में तोहनी सबन के स्वागत हवा जी। हमनी सबन के सावन शुरुआत होवा हवा पटना जंक्शन से लेके करौटा तक। मतलब जी हम लोग यहाँ पे टिकट के इंक्वायरी लेवे आइल बानी। जंक्शन के माहौल तो हॉस्पिटलों से बेकार हलवा। बाहरे से तो चमका दिलू लेकिन अंदरे से सब हालत उसने लहवा। टिकट टुकट लेला के बाद फाइनली हम लोग एसी के मजा लेवे आ गेलुआ। ना जो नया बनली है ना जी पटना में जंक्शन, वहाँ पे सब जान एकदम हैप्पी वाला मूड लेके कभी ई लिफ्ट तो कभी ऊ लिफ्ट पे जाके साथे साथे एंजॉय कर लुआ। ई वाला गाना वहाँ की जमी चलने लगी हम ठहरे हुए। हवा के पक्का और एसी दोनों बराबर हवा से बाहर के हलवा रोड आसमान। यहाँ पे एगो दूगो पब्लिक ना जी, कम से कम 100-200 से आगे ज्यादा कम ही बोल दिलू ओका से ज्यादा ही जी। ई हवा लिस्ट के सबसे लास्ट लिफ्ट। एकरा बाद ही पहुंचबू जंक्शन, वहां से सीधे जंप मार ली ट्रेन के टिकट काउंटर पे पहुंच गई। हम बानी महिला जी, हर चीज के जानकारी लेके चलीला। फाइनली हम लोग के पता चल गया कि ट्रेन 7 बजे आइतवा। देख सकलू है ट्रेन में तक काफी अच्छा माहौल हवा, काहे कि हम लोग के सीटवा मिल गई जी। चरमो पैसेंजर में मिल जेतवा तोरा खाली ऐसा हो सकल है। फिर ट्रेन के उतरला के बाद फटाक से पकड़ ले लुआ टेम्पुल। वहाँ के टेम्पुल ना मतलब जी खुसरूपुर। घर के गद्दा और दरवाजा के खिड़की याद दिलाते हलवा, सेम वही हलवा जी। खाली ऊ है कि घरवा चला ना है, यही चलते हले। हवा गांव के नजारा यहाँ से होई हमार सफर खत्म जी। तभी तो पहुँचम अपन शंभू।